तो भाई लोग आज हम रिलाई करे वाला बानी चोर खानदान के लतखोर ब्यास के, जेकरा के लोग प्यार से पेंडिंग स्टार खेसारी लाल यादव कहेला न ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव कहेला। तो चले के रेलल जाओ भाई लोग। अभी तू लोग जौन गाना सुनला ह लोग, ई गाना बिल्कुल चोरी के ह। क्या बात कर रहे रे बाबा? तू लोग कहबा लोग कि ना ई त चोरी के नइखे, त मर्दे पहिले ओरिजिनल गाना देखा लोग। त ई गाना ह पवन सिंह के, ठीक बा, जौन की लगातार चोरी कइले बा खेसरिया भोसरी वाला। कंट्रोल कंट्रोल। अब एकरा आगे एकरा के कुछ ना बोलेम ना, त ई हमरो के घर से उठवा ली। लेकिन अब तहां लोग के सबूत दिखा देतानी कि असली में ई गाना पवन सिंह के ह। त तू लोग अब देखा लोग पवन सिंह के गाना के रिलीज डेट, अब तू लोग देखा लोग खेसारी लाल के गाना के रिलीज डेट। अब तहां लोग के बुझा गल कि ना खेसारी लाल चोर हवन। दुनिया के सबसे इंटरनेशनल चोर हम ही हैं।